असांजो मक़सद शेर सिंध जो लक़ब हासिल करणु। मुक़ाबिलो अलाए कीअं थो हारायां, भले हुन लाइ मूंखे बेईमानी करणी पई बि कंदुसि। हाणे चाकर खाने जी का बि चाल न हलंदी, सिर्फ़ मलाखड़ो हलंदो। गुलाम सिंह खे मुंहिंजे पुट जे मल सां मल वेड़ी पवंदी। अॼु मां शेरो खे जीअरो न छॾींदुसि। उहो छा बाबा सां मल विढ़ंदो? गिदड़ जी यारी उठ सां कान थी ठहे। इन पहलवानीअ त असांजा वेड़ा ई वीरान करे छॾिया। जेसिताईं मां जमीला जी मुर्क न ॾिसंदुसि तेसिताईं मां मरी नथो सघां। तूं असां सां दुश्मनी कई आहे। जेकॾहिं शादी कंदुसि त हिन सिदरा सां कंदुसि। तुंहिंजो इहो ख़्वाब कॾहिं बि पूरो कोन थींदो। हाणे असांजो जहिड़ो मलाखड़े जे मैदान ते थींदो।